గాచెలు ఉన్నాయి కరిగిపోతా మార్చేసుకున్నాడు అందుకని మార్చేస్తాం అంటే ఎంత చూపుతుంది కదా ఎక్కడ ఆగిందాక ఆగిపోయిందంటే ఏం చేయడం కదా మాలూమ్ नहीं बोले लोड को जाते गाड़ी का फुट कैमरा इसे కదా भैया बोलते काम यहाँ देखे था नहीं कहाँ आप पीछे लेके काम पीछे का टायर सिंगल टायर रहता नहीं वो रखना क्या कम के सब की रख लेट जाए तो वीडियो तीसे हमें कस्टमर काम करो अच्छा काम करो ऐसा बैठ के सीधे सारे से करना वो पूरा आनंद में चले जाता है नेट में मालूम पड़ता है नहीं కూర్చొని మొత్తం పర్లేదా साबुन है नहीं साबुन है साबुन है ना सरफ है यहाँ पूरा मट्टी मट्टी हो जाएगा पूरा हाथ पूरा खून खून है बहुत तकलीफ पड़ेगा खड़े नहीं गए वीडियो दीद कर दो मुझे फीड में जाना టైర్ బాగుంది టైర్ కి ఎట్లేదు కొత్త టైర్ అది ఎట్లేదు మీకు లేదు ముందు లేదు గాజు పిని అలాంటివి ఏం లేదు మీకు బొక్క ఉందా అది దీనికి ఏమవుదు ఏమవుతుందా ఏమవుదు సైదా మీకు తీసుకో అలాంటిది 10 చూడు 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 కొత్త వేయాలి కదా అడుగుతాను నేను నాకు తెలదు కదా మరి ఎక్కడ మరి తెలుగులో చెప్తే కూడా అర్థం కావట్లేదు ఎట్టిగా ठंडा पानी है ना हाँ पानी है ना हवा पकड़ने का ना ऐसा क्या हो करते समय जरा हवा पकड़ो चढ़ाना उसको नहीं नहीं बुक्का हो जाएगा अरे पानी दे बाबा अरे अरे पानी दे बेटा रात को 2 बजे तक का नियम नहीं क्या बंदे पेट्रोल मारने घर वाले गाड़ी छोड़ो 5 घंटे को फोन है चेक पोस्ट फिर को आको ये गाड़ी का पाइप खोल को डाल को रात को मतलब 2 बज रहा है
मग समजाय तर पाण्याचं तो बस घे कडकडकडा पिल्या क्या हवा कम होना नहीं ना हवा कम क्या है कि क्या होते वो क्या आवाज भी लिखा है वो मेरा गलती अम्मा हुआ खड़ी है वो 1 घंटा 2 घंटे नेल में जड़िए तो ना हाँ नेल में जड़िए तो ये नहीं बताते बोलेगा सब बोलेगा तो उसको खुद तोड़ देंगे साले को इतना मेहनत से काम सीखे బండి ఒకసారి నోట్ ఫోన్ ఫోటో పెట్టండి చెప్పు ఎవరు ఏ ఊరు వాళ్ళు ఓకే నార్మల్ ఫోటోలు పెట్టా చూసుకోమని చెప్పు తొందరగా రమ్మని ఇంకా ఎవరో ఇద్దరు వస్తున్నారు పార్టీలు తొందరగా వస్తే ఉంటుంది బండి అని చెప్పు చీప్ అండ్ బెస్ట్ అని చెప్పు సాయంత్రం ఇద్దరు వస్తున్నారు పార్టీలు మరి పెట్టలేదు కనుక్కొని చేయమని ఫోటో పెట్ట చూసారు కదా కనుక్కో తొందర రమ్మను वो सुबह में मोटी आंटी आती है ना उसका हवा पकड़ा तो 5 रुपया दिया वो बहुत देखिए